लौटा चाहिए ना कजरा चाहिए, ना फूल चाहिए ना गजरा चाहिए, ना गजरौटा चाहिए ना कजरा चाहिए। भोजपुरी यही तरह बढ़ो डेगे डे, एकरा खातिर सिताब दियारा चाहिए। एकरा खातिर सिताब दियारा। वाह, इतना ठंडा में हम तो चचा ये गिरात रहे कि 44 को कवि रही है ना श्रोता चालू हो रहे हैं, लेकिन सिताब दियारा के आप लोग के हम प्रणाम कर रहा बानी कि आप भोजपुरी के नाम पर जौन भोजपुरी के गाय समझ के मार मार के इंजेक्शन दुहल जा रहा बा। आज अब परखनवा के रहर में अगर वो आ गए रही तो पंडाल फाट गई रही, लेकिन रसराज जी का पीड़ा सुनने वाला के बा। फिर भी संतोष भाई बात के कि छोड़ के होकर 24 कैरेट के होकर तो भोजपुरी आगे बढ़ी। खैर सब बात छोड़ जाओ, बहुत लंबा लिस्ट पर भैया शकील जी, पृथ्वी चचा, डॉक्टर अमृत भैया ऐसे बढ़ गए जैसे कि हंसी आप कहें कि हाँ समझते हैं 2-3 दिन का तनाव बा। मोहन भैया सबका फोटो खींच रहा और जेकर नाम हम नहीं जानत सबके हम प्रणाम कर रहा बानी। बगल में सूक्ष्मदर्शी जी, दूरदर्शी जी, सत्येंद्र दूरदर्शी जी, सूक्ष्मदर्शी जी बानी जी। हाँ, महुआ चैनल पर हमने से भेंट बा। आज बताओ कि हमारी जानत रहे कि हम दरोगा हो गई बानी। हम कहीं दरोगा के मतलब जानी ना ना, हम कहीं द रो के चाहे कहा लेकिन दरोगा। तब चाचा हम ये कह चाहत रहे हैं साहब, आप लोग से भी हम निवेदन करो ऐसा न लगे कि मनरेगा के मजदूर। अरे हमारे जबरदस्ती बोलवाए मित्रा लोग से तो केहू सुनत रहल, केहू निझा के बैठल बा। सुनुग रहल केहू निझा के बैठल बा। सुजान लोग करेजा जरा के सुनुग रहल केहू निझा के बैठल बा। सुजान लोग चंद्रकांत भैया चल की ना, ब्रिजभूषण भैया गए उनके आज के आखिरी प्रणाम लोग के सुनुग रहल केहू निझा के बैठल बा। सुजान लोग करेजा जला के बैठल बा। जिकिर अजोर के रात में करी कैसे, चिरागे जब मुझे करिखा लगा के बैठा। जिकिर अजोर के अब देखत रहले हमने के दांत चियारी जब ले बंद ना कर दे भोजपुरी का 8वां सूची में ना मिली। पटनों के हम देखने वाली अधिवेशन जब जब मौका आवेला, लेकिन क्या कर पृथ्वीराज चचा काम के बाद दिल्ली तक पहुंचे के बाद पकड़ा ही के पड़े उससे कि जिकिर अजोर के रात में करी कैसे, चिरागे जब मुहे करिखा लगा के बैठल बा। और एगो बिन देखी निखालिस शुद्ध के निखालिस कर हम कलमकार ना है, गजलकार ना है, हम खाली बदकही करीला। अमरेंद्र भैया आप लोग के बीच में रखा था कि राख पर लैनू खरावल जा रहा था। राख पर लैनू खरावल जा रहा बा, घी का असरा धरावल जा रहा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, सही बात बा। जोरदार तालियों के इतना छलाव भोजपुरी के संगे कि राख पर लैनू खरावल जा रहल बा, घी का असरा धरावल जा रहल बा। गाय ओट खातिर गाय बकरी भेड़ जैसन रोज जनता के चरावल जा रहा। ओट खातिर गाय बकरी भेड़ जैसन रोज जनता के चरावल जा रहल बा। रोज जनता के चरावल जा रहल बा। में निराश होने की जरूरत नहीं थी। जरूर चांदनी बिहसी सुतार होके दी
जरूर चांदनी बिहसी सुतार होके भी उदास चांद के ग्रहण से पार होके भी। उदास चांद के ग्रहण से पार होके भी बढ़ाई काहे ना हिया के तीर मुट्ठी में। बहुत बढ़िया। बंधाई काहे ना हिया के तीर मुट्ठी में। हिया के दर्द के तनकी सयार होके भी। हिया के दर्द के तनकी सयार होके भी हमार जान जुड़ल बा परान से कर। इस सोन चिरई के कैसे बोलो काफिया भाई। हमार जान जुड़ल बा परान से करा। इस सोन चिरई के कैसे बीमार होके दी। इस सोन चिरई के कैसे बीमार होके दी के कांच के बाद टुकड़ा के बा असल हीरा। पता तो लागे जाइए नार होके दी के बा कांच के टुकड़ा के बा असल हीरा। पता तो लागिए जाई अनहार होके भी। आप लोग बैठ जाएंगे अगर आप लोग चुनाव में नहीं जाता। आप लोग से निवेदन का कुर्सी खाली बा। हिंदुस्तान के दुर्भाग्य बा कि कुर्सी खाली होके ऊपर बैठे वाला ना होने से हवा मार दी पालना लग गई। आप लोग बैठेंगे। आप लोग बैठी जाए। समियाना लगल बा बैठी दो। बैठी जाए बहुत अच्छा। और बस एक दो और हम सुना देता नहीं पिट्टी से चाहते कहन कि माई जन रुबाई पर कुछ काम कर रहे बानी भोजपुरी रुबाई पर